चार पैकेट पोपट गठिया। कुरकुरे, तीन पैकेट कुरकुरे। पॉपकॉर्न, तीन पॉपकॉर्न। साले सेठ ह पूरा एक्सपायरी डेट वाला पानी रखे यार, अपन जाही त जाही, महू ल लेके जाही। काहीं कहेस का बे? काहीं नइ कहेंव सेठ। तो जल्दी जल्दी काम कर बे। सेठ, ये पानी मन एक्सपायरी डेट हो गे, फेंक दंव का एमन ला? बे साले, रोड म ला देबे वहा, कतना महंगा मिलथे जानथस? एक तो मैं चवन्नी कमाई नइ हे। का समझथस ये? तू जा, रख मन ला चुपचाप रख। अबे, अतना दिन हो गे हे एक्सपायरी वाला पियत हे मन ला, अभी तक कुछ होय हे का? अभी तक तो कुछ नहीं होय, कुछ हो जाही त। का कुचुर कुचुर करथे यार बइया मन ह? दुनों कोई पता नहीं का गोठियाथे। अरे, पानी एक्सपायरी थोड़ी ना हो गे हे। मोला तो वइसे लगत हे। सही यार। सच में, काबर पिए बर तो पी डरे हन, लेकिन कुछ काहीं होही ना, बनिया धनिया गोबर। एक्सपायरी तो है भाई। दादा, मैं सबो पानी पी डालेंव। या भगवान, मारा मत, मैं जात हूँ, बाबू बताहूँ। अरे यार, आज मौसम मस्त हे, घर म कुकरी रांधे हे। जात हूँ बनिया यहाँ ले मिर्चा ले लेत हूँ, घर म बाई मिर्चा भुला गिस। एहू बनिया साले लोकल लोकल माल ला बेचथे, लेके मन नइ चलय। अबे बनिया, एहू मन काम कचर होवत हे। बनिया, हाँ? आ तो। हाँ, हाँ, हाँ। चल, रख दे मैं। जमा दे। हाँ, बोल बे। मिर्ची दे ना, मिर्ची हे बे, लाल मिर्ची। साले चिल्लात तो अइसे आथे जइसे पूरा दुकान ला खरीद देबे। अरे, सुबह से काम कंझट होवत हे, तुमन ह चिल्लाए लगथे ना। अरे यार, हरियर मिर्चा ला बेटा। अरे, हरियर मिर्चा नहीं भैया, लाल मिर्ची लाना है। अरे भैया, मैं मंगात हूँ ना, लाल मिर्ची चाहिए ना तोला? हाँ। लाल मिर्ची मंगात हूँ। हरियर मिर्चा ला बेटा। अरे रुक छोटू, रुक, रुक। हरियर नहीं कहा था, लाल कहा था, समझ में नहीं आते यार, सुबह से पी रहे हो तुम ना। मोर दिमाग खराब कर दे भाई ते ह। मिर्चा लाल मंगावत हूँ, हरियर मिर्चा ला बेटा। अरे रुक छोटू, रुक, रुक। हरियर नहीं कहा था, लाल कहा था, समझ में नहीं आते यार, सुबह से। अरे यार, लाना है कि नहीं लाना है यार? पूरा दिमाग खराब करके रखे हो। अरे लाना है भैया, लाना है गा। लाल मिर्ची लाना है। तोले समझदार तो तोर नौकर है यार, लाल मिर्ची लान के बेचारा एक बार में चल दे लाने बर। त मैं का बोलत हूँ भैया, अतेक जोर ले महूँ समझावत हूँ कि हरियर मिर्चा ला, हरियर मिर्चा ला कहिके। फेर तैं पिए खाए जइसे बात करत ना, लाल मिर्ची कहा तो था। भैया, लाल मिर्ची लाही, लेकिन हरियर ओकर नाम है। जेन भी तो लगथे, लहसुन, प्याज, अदरक, मिर्चा, सब मिलथे यहाँ। यहीं से लेके कर। चल ना, ठीक है। हाँ। अब एती ओती जाए के जरूरत नहीं है, सब चीज रख रहे मैं यहाँ। देखत हस नहीं, पूरा वैरायटी मन ला। सामान तो मस्त सजा के रख रहे। अरे ला रे हरिया। ए ले धर तोर मिर्चा। तो 20 रुपए के बिकट कस मिर्चा देथा छोटू तैं। जतना ल सब्जी में डालना है, डाल लेबे, बाकी ल पिछवाड़ा में भर ले। दुकान ला बंद करा देबे का? चलो जी, चल। अरे यार, तोर नौकर ला बात करे तमीज नहीं, कुछ भी बात बोल देते हो। अरे कइसे करों भैया, मैं सुन सुन के कान पक गे हे। अउ कोनो लड़का भी नहीं मिलत ना बने ढंग से। नहीं, बेकार है लड़का, अइसने लड़का सब में अपन कुला नहीं धोवाते हैं। साले, एक से क्या? अच्छा। सुन तो, सुन तो, आ तो, आ तो। अउ का हो गे भाई? अरे आ ना तो पहली। हाँ? एकर नाम हरिया के सेती ले करिया रख दे रहितेस मस्त। एक नंबर चलथे साले। मसान कर दी। एक नंबर।